दिन बा भैया जी घर नइखे। आज राखी के दिन बा भैया जी घर नइखे। आज राखी के दिन बा भैया जी घर नइखे। बॉर्डर पे ड्यूटी करेलन छुट्टी मिलत नइखे। बॉर्डर पे ड्यूटी करेलन छुट्टी मिलत नइखे। आज राखी के दिन बा भैया जी घर नइखे। आज राखी के दिन बा भैया जी घर नइखे। आज राखी के दिन बा भैया जी घर नइखे। भैया जी घर नइखे। आज राखी के दिन बा भैया जी घर नइखे। भारत के हाल सुधरल मोदी बाबू जबैले। भारत के हाल सुधरल मोदी बाबू जबैले। जवान के पावर मिलल तीन ठोक के लगल लड़े। जवान के पावर मिलल तीन ठोक के लगल लड़े। मोदी बाबू जैसन रक्षा कौनो देश के पास नइखे। आज राखी के दिन बा भैया जी घर नइखे। आज राखी के दिन बा भैया जी घर नइखे। कोरोना चैना फैला के सब देश के रुइले। कोरोना चैना फैला के सब देश के रुइले। साथ रुके लागल इंसान के जान गइले। साथ रुके लागल इंसान के जान गइले। मोदी बाबू